साथियों, नमस्ते, जय हिंद। भाई, मैं बहुत दिन से जो है ना, हमारे सर्व समाज ने समझाने लग रहा हूँ। एक भाई, एक तो ये डीजे बंद कर दो और ये रात की शादी बंद कर दो। भाई, एक दिन ही भी एक गांव में कांड हो गया बड्डा। रात की शादी थी भाई, वो ब्याहण आ गए। जिस टाइम बाहरोठी होके और वो लड़की अंदर नै गई, वो लड़की के घर वाल्यां की, और उसमें भाई बहू बेटी सारी थी, अंदर वो डीजे बाजण लाग रहा था। फिर पीछे तो वो बराती चले गए, तो बराती, वो जो बहू बेटी नाच रही थी, डांस कर रही थी, मैं तो इसने भाई नंगपणा कहूँ हूँ। जो ये हमारी उड़े भाई है जो ना, इनके जेठ भी, ससुरे भी, भाई, भाई भी, बाबू भी देखण लाग रहे हैं, और वो यो गंदपणा कर रही थी। वो कुछ बराती दारू पी रहे थे, वो उनके अंदर बड़ गए और भाई उनने उनकी साथ हरकत कर दी गलत। वो हरकत करने में भाई वो रौला बन गया उनका। उसमें तो भाई वो जो लड़की का भाई था, जिस लड़की की शादी थी, वो एक डंडा ठा ल्याया और उनने पीटण लाग गया। और भाई जो उस लड़के का यानी कि दूल्हे का बहनोई था, उसकी बहन का बटेऊ, उसका हाथ पर डंडा लाग गया और उसका हाथ टूट गया। भाई वो छुटा छुटी करवा दी। थोड़ी देर बाद भाई फेर वो बोला, भाई फेरे दो। जब वो जिसका हाथ टूट रहा था, उस ब्याहला छोरे की बाहण का बटेऊ था, और एक उसकी साथ तो उसकी मौसी का बेटा था। वा बीमारी भी मांय आ गई। जो मैं कहा करूँ भाई, ये साली का कोई सड्डा नहीं होया करता है। अपनी बुआ बाहणां में तो साध लो, साली भाई जो ना अपने घरां जाएगी, वो अपने भाई भतीजियां का जाएगी। वो एक मौसी का बेटा था, वो भाई वो दोनों फेर आ गए। उसका हाथ का भाई चोट लग रही थी उसने भाई। फेर वो दो चार बालक उड़े खड़े थे, वो छूट छुटाई हो ली थी। वो भाई से जो दुल्हन थी म्हारी बेटी, उसका भाई के सिर में मार के वो डंडा ठाकर न उसका सिर फूट गया। भाई झगड़ा हो गया एकदम, जो ना खुशी का माहौल गम में बदल गया। फिर वो छोरा जो उसका भणोइया था दूल्हा का, और या बात कह के, अगर तू इसने ब्याह के ल्याओगा थारा घरां, तो मैं तेरी बाहण ने थारा घरां छोड़ दूंगा। या बात कह के उसकी मौसी का बेटा और भाई वो उसका भणोइया, वो दोनों गाड़ी में बैठ के चले गए। वो उसके जाने के बाद में फिर वो फेरे लेने ते नाट गया। भाई फेरे लेने ते नाट गया तो भाई वो झगड़े पड़ गए। रात की शादी थी, मैं पहले कहने लाग रहा भाई रात की शादी ना करो। भाई मेरे धोरै आ गए दो तीन आदमी गाड़ी लेके, बोला प्रधान जी न्यू न्यू बन गई। मका भाई होया ये तो बहुत गलत काम। आपस में जब नई नई रिश्तेदारी थी और भाई फोड़म फोड़ा तोड़म तोड़ा हो गए। मका भाई रिपोर्ट तो नहीं दी है, पुलिस तो नहीं बुलाई? बोल्या ना जी पुलिस नहीं बुलाई है। मका चलो चलांगे, उड़े चले गए। भाई वो लड़का वाले थे, उन तै बतलाए, उनके जो है ना बड्डे आदमी थे, उनने ओट ली जी म्हारी गलती है, म्हारे बालक इनका में बड़े, इनने गलत करया, उनने तो ओट ली। लेकिन वो जो खगड़ुए आ रहे थे, ये अमेरिकन जो ये दो घूंट मार के न, और ये बकवास करे हैं, और भाई ये जो ना हमारी ब्याह शादियां ने खराब करे हैं, वो उनके भी बस के नहीं रह रहे, क्योंकि आजकल आले बालक भाई बड्डियां की शर्म लिहाज नहीं करते, वो तो पहले करया करते। अगर बड्डा आदमी दिख जांदा ना, तो वो खांसी ने भी रोक्या करते, पर साइड के लिकड़ जाया करते। तो फिर भाई वो लड़की आले ने तो बतलाया मैं, बोल्या जी या तो बेइज्जती बनेगी, इतना खर्चा हो गया, फलान है, धकड़ है। भाई बात यह है, कह सुन के नै रो छोरा मना के और उस लड़की ताई फेरे दिवा दिए। भाई वो विदा करवा दिए। उस लड़की ने वो लेके चले गए। तो मेरे हिसाब से भाई आड़े तो वो दाब में मार ले गए फेरे या डर दे लिए, भाई कुछ भी होया, उस बेटी ने वो अपनी गई उसमें भाई डोली में बैठा के चले गए। लेकिन ही भाई आप भी भाई सोच ले इस बारे में। मैं तो भाई फिर भी अनपढ़ है, भोला ऐसा आदमी हूँ भाई, बड्डी उम्र होगी, याददाश्त में भी फर्क आ गया भाई, भूलण भी लाग गए। उनकी रिश्तेदारी की रसाई आओगी या नहीं आओगी, आप भी विचार ला लो। क्योंकि वो उसका सिर फूट रहा है, उसका हाथ टूट रहा है। और एक बार फिर वा मैं बताऊं, उसका भाई वो मौसी का छोरा था, यानी उसकी बाबू का साली का छोरा था, उसका भी चोट लाग रही है। आजकल भाई जो है ना, अपने बालकां की चोट का लोग इतनी काली नहीं मान रहे। जो साली की साथ के में गड़बड़ हो जाए या साली के बालकां के साथ गड़बड़ हो जाए है, उसमें भाई उनका लहू जल जाए है। और भाई उनके भणज्यां का या भाई बुआ के बेटियां का कुछ हो जाओ, उसकी कोई सोच नहीं होगी। क्योंकि हमारी जो है ना भाई, ये संस्कार बदली होने लाग रहे हैं। जो हमारे खून के रिश्ते हैं, उनकी तो बूझ नहीं हो रही। अर भाई जो साली का कोई रिश्ता नहीं होता साडू का, उनकी बचौदर होने लाग रही है। तो वो रात ने भाई उसने बिठा कर वो चले गए। इब आप या बात बताओ, इस जो यो झगड़ा होया है, इसमें या रात आली शादी की गलती है, या डीजे बाजण की वजह तै होया है, या वो जो बालक शराब पी रहे थे उस तै होया है, या वो जो मौसी का साथ आ रहा था और उसने शराब प्या रहा था, उनका, उस दूल्हा का बहनोइये ने, उसकी गलती है? घणी गलती हो रही है। तो इब आप भाई या बात बताइयो मन्ने कमेंट करके, अक इसमें मेन रोल कौन सा का है? अर भाई यो इसमें के सुधार होना चाहिए, मैं तो समझाण लाग रहा हूँ। आप और कुछ विचार दे दो भाई, म्हारी फेर के बे सर्व खाप की पंचायत होवेगी, तो भाई मैं या बात फिर ठाऊंगा। अक भाई ये जो डीजे और भाई ये म्हारी जो रात की शादी है, इन्हें भाई बंद कर दो। इस तै म्हारा समाज टूटण लाग रहा है, म्हारा भाईचारा खत्म होण लाग रहा है। इब अगर वो छोरा अगला नहीं मान्या, उस ब्याहली छोरी का ननदोइया लगा लो, भाई ब्याहला छोरा का भणोइया लगा लो, वो उसकी बाण ने नहीं ले जाएगा, तो भाई उसका घर उजड़िया बस्या बसाया। अगर वो इस छोरी ने नहीं ले जाएगा जिसने ब्याह के ले गए हैं, तो इसका घर बस्या बसाया उजड़ गया। लड़की आले का भाई कितना खर्चा हो गया। आजकल जो है ना भाई, ये टेंट पेंटां में घणे घणे खर्चे हो जाए हैं। माड़ा तो माड़ा भाई कार कूर ना दे जी भी, कम से कम मेरे ख्याल में 10-12 लाख का खर्चा हो जाए है। और एक मध्यम वर्ग का आदमी ने 10-12 लाख रुपये बहुत घणे हो जाए हैं। उसका इतना खर्चा होया है भाई, वो नहीं ले जाएगा तो भी भाई जो है ना, वो हमारी बेटी की जिंदगी बेकार होएगी। अगर वा दूसरी जगह ब्याही जाएगी तो वा छोड़ी ओड़ कुहाई जाएगी भाई। फिर इस बात ने उड़े कोई नहीं माने, वा दूसरा गाम में ब्याही जाएगी। अक भाई उड़े इन न्यू शराब पी के बकवास हुई है। आजकल भाई जो है ना, लुगाइयां ने काम तो सै कोनी, ठाली बैठी रहे हैं। वो ये बात काढ़ेंगी, एक ही बेरा किसे छोरे की गेल भाज के जा रही हो, एक ही बेरा के उसमें होई है, के बेरा के कारण है, मैं तो छुट्टी है, के बेरा किते पढ़दी हाणा कॉलेज में किसे छोरे ते मेल था उसते, उस बेचारी का, वा लड़की शरीफ है, मैंने पूछा था, एकदम से बिल्कुल शरीफ लड़की है, संस्कारी लड़की है, उस पर उड़े वो लाछन लागेंगे। उस बेचारी की जिंदगी जो है ना, किते दूसरी जगह ब्याही जाएगी, जब भी उसने जो है ना, चैन के तो नहीं जीण देंगे यो हमारा समाज। उसका पति भी कहने लग जाएगा, छोटी ओड़ रांड। तो मेरे लाडलो भाई, मेरे ये पंचायती हो, ये मेरी लाडो बाण बेटी हो, जो ये बाण न जरूरी मानने लाग रही हैं, फूफस तै नणंद तै, उन्हें बुलाने लाग रही हैं, उनके बालक आके ये पंगे करवाने लाग रहे हैं। इस बात ने छोड़ दो, एक तो नहीं यो सालियां आला यो छोड़ दो तुम, ये साली के बालकां का। अर एक ये रात की शादी बंद कर दो। अरे एक बात बताओ, रात की शादी तो हमारी मजबूरी हुआ करती, मुगलां के टेम रात की शादी हुआ करती, क्योंकि इस टेम भाई हमारे बूढ़े बताया करते, वो भाई उनके वो भाई, उनका राज होया करता और वो आके भाई उड़े तै म्हारी बहू छोरियां नै ठा ले जाया करते। तो भाई फिर लुक मां ही रात नै शादी करण लाग गए, अक भाई अपनी इज्जत नै बचाए रहो। उसके बाद में अंग्रेज आए, वो सौदा म्हारा खत्म हो गया। दिन की शादी होण लाग गई। दो दो दिन बरात रखा करती भाई, मेरी भी 2 दिन रुकी थी, तीन रोटी हुआ करती। म्हारा बाबू के टेम में भाई जो है ना, 3 दिन रुकया करते। एक रोटी डेरे हुआ करती गाम में, ज्यूकर भाई दोयां नै कोई आदमी बुला ले गया, दो बरातियां नै कोई बुला ले गया, वो 3 दिन रुकया करती। किसे किस्म का कोई खुड़का नहीं हुआ करता, कोई आवाज नहीं हुआ करती। और भाई जो है ना, वो तीन तीन दिन डट के नै भी, और वो शांति तै ब्याह के नै ल्याया करते, रिश्तेदारी बनी रहा करती। अर इब यो 3 घंटा में इतना नुकसान हो जा है, अक भाई बालकां की जिंदगी बर्बाद हो जा है। अगले कै भाई किसे धोरै पैसे नहीं हैं, उसने भाई ब्याज पे पीसे लिए हैं, या भाई अपना प्लाट बेचा है, या अपनी जमीन गहने धरी है, एक बै बालक मुश्किल ब्याहे जा हैं, वा उसकी खराबी हो जा है। ये भाई म्हारे आदमी लाग गए रीस करण में, आजकल आले जवान बालकां नै बताऊं हूँ। ये जो म्हारे पाकिस्तान तै आए थे ना, शहरां में आके बसे थे। शहरां में म्हारे ना तो कोई प्रेस चौपाड़ होया करती, ना कोई बैंकेट हॉल होया करते, ना धर्मशाला होया करती। इनकी मजबूरी थी। ये रात की शादी न्यू करया करते, अक रात नै भाई रोड पर अपना वो टेंट सा ला के नै और अपने बालकां नै भाई ब्याह लिया करते। भाई म्हारे जो है ना, ये देहात आले करण लाग गए रीस, इनकी नकल करण लाग गए। ये फिल्मी दुनिया की ला लो भाई, टेलीविजन पर ये सीरियल आण लाग रहे हैं, ये भाई इनकी नकल करण की ला लो, या शहर की रीस करण की ला लो। और उनकी तो मजबूरी थी, तम क्या नाम के रात नै लागे। अर एक और बात, म्हारे जो हिंदू धर्म है वैदिक, उसमें तो दिन छिपे के बाद में आहुति ए नहीं डाल्या करते, ना तो मुर्दे का दाह संस्कार करया करते, ना आहुति डाल्या करते, जो असली हिंदू हैं। ये जो ये सनातन लिकड़या है ना इसमें तै, ये सारे सौदे इसमें चाले हैं। ये के करें हैं, अगर ब्याह मान ले 20 तारीख का है, फेरे 2 बजे होण लाग रहे, कुंडली आला बामण नै 20 तारीख का कर रखा है, फेरे अगले दिन 2 बजे होण लाग रहे हैं, फिर वा कुंडली कित गई? कोई कहेगा हिसाब किताब रहा है कोनी। तो मेरे लाडलियो, ये शहर आल्यां की रीस ना करो, झगड़े उड़े भी खूब होए हैं। अर एक भाई मैं ये पुलिस आल्यां ताईं भी कह ली कई बै, भाई ये रात नै घूमे भी हैं तकरीबन गामां में पीसीआर आले, लेकिन ये डीजे तड़के 4 बजे ताईं बाजे हैं, गाम का जीना हराम कर दे हैं। कोई पुलिस आला उन्हें बंद नहीं करवाता। वो मेरे ख्याल में उड़े जा हैं भाई, घूंट मार आवे हैं। ब्याह में कई मेला का भाई खाणा बणे और मिला है। अच्छा भाई, खा के नै रोटी मार के घूंट रो तो बाकी तो अपनी गाड़ी नै ला के नै सो जाओ, किसे नै कुछ नहीं कहते। नहीं तो 10 बजे का टाइम दे रखा है, तो नहीं, वे बंद करवाने चाहिए। तो मेरे लाडलो, मैं आपनै यह बात समझाऊँ हूँ और हाथ जोड़ के भाई एक फेर कहूँ हूँ, मन्नै तो अपने बालक जो है ना दिन में ब्याहे हैं, लड़का भी लड़की भी, उन्नै रात की शादी नहीं करी। हालांकि उस टाइम रात की शादी करण लाग गए थे, मन्नै अपने बालक ब्याहे जब। ये मेरी द्योती का ब्याह था, उसका भी दिन का करवाया है, रात का नहीं करवाया। मखा दिन की शादी करनी है। ये तो पिछले साल की बात है, एक साल भी नहीं होया है। तो भाई मैं तो जो है ना, तमने भी अपने मान के ये जो बालकां नै ब्याहो हो भाई, द्योता द्योती, पोता पोती, इन सारयां नै अपने मान के नै तमने हाथ जोड़ के समझाऊं हूँ। अर इस रीस में इन बालकां की जिंदगी खराब ना करो। अर ये मेरे जो लाडले जवान बालक सैं ना, ये थोड़ा है भाई, ये घूंट मार के नै, अर ये शहंशाह पाक ज्या हैं, झगड़े करना, दंगे फसाद करना, मेरे लाडले यो काम ना करो, इस तै म्हारा समाज की बेइज्जती होवै है भाई, बालकां की जिंदगी बर्बाद होवै है, काची असनाई खराब हो जा है। देखो, कोशिश तो करूंगा मैं उनका सुलझेड़ा करवाण की। उस खाप आला प्रधान तै मेरी बात होई थी, इस दूसरी खाप आले तै भी होई है। मेरी खाप का ये झगड़ा नहीं था, दूसरी खापां का है। शायद उन बालकां की धाम जो ना रसाई ही ल्यावांगे क्यूकरे हाथ पां जोड़ के नै। लेकिन मेरे साथियों, पढ़े लिखे स्याणे हो, ये जवान बालक हो तम, अरे तम यो काम ना करो रे, या नौबत मत आण दो। नहीं तो खुशी खुशी तै जो है ना, वा बहू घरां जागी, अगले बाट देखते पावैं, थापे लवावेंगे, गीतां तै बहू नै तारे हैं। कितनी खुशी होवै है। आजकल तकरीबन एक एक छोरे होण लाग गए, और उस एक छोरे का ब्याह में तम यो उत्पात मचा द्यो हो, तो न्यू बताओ, उस माँ पे के बीतेगी, उनके जो वो बुआ बाहण आ रही, उन पे के बीतेगी। तो यो मेरे लाडले, यो काम करना बंद कर दो। और मेरे साथियों, एक बार या बात जरूर बताइयो, इसमें और कोई सुझाव हो तो वो भी बताइयो। अक भाई जो है ना, इसमें इन न्यू बात में फर्क आ सके है, म्हारा समाज न्यू बच सके है, हमारी रीति रिवाज ये संस्कार न्यू बच सके हैं। और उसमें भाई गलती तमने कुण से की लागी है, वो भी बताइयो। रात की शादी की लागी, डीजे की लागी, शराब की लागी, या भाई वो साली का छोरे की लागी, या और कोई कारण मन्ने बताए हैं, वो आप कमेंट करके जरूर बताइयो, ताकि माड़ो जब पंचायत म्हारी होवेगी तो उसमें मैं न्यू बता सकूँ हूँ कि भैया इसकी गलती या है, इसकी गलती या है। तो थारा भी भाई पढ़े लिखे बालक हो, और बुद्धिजीवी आदमी है, मेरी उम्र के वकील वकाल भी हैं, इसमें मन्ने जरूर कमेंट में बताइयो, ताकि हम उनका झगड़ा सुलझा के, ये जो दो घर बसे बसाए, एक बस्या बसाया उजड़न लाग रहा है, एक बसण ते पहले उजड़न लाग रहा है, तो ये दो घर बसे बसाए रह जा। तो मेरे साथियों, मैं तो देखो तमने समझांदा ही रहूंगा, मानना ना मानना थारा काम है। जिस दिन बड्डा नुकसान हो जाएगा, उस दिन जरूर न्यू याद कर लोगे, अक वो बोला बूढ़ा हमने ठीक समझावै था, हम मान्या कोनी। अर भाई म्हारा छोरा का जो है ना घर बस्या बसाया उजड़ गया, या बसण ते पहले उजड़ गया, और भी बड्डे नुकसान हो जा हैं। यो तो भाई डंडे लाठी मारे सिर फूटे हैं, गोलियां ताईं भी चालण लाग जाएंगे अगर यो एक काम रहा तो। तो मेरे लाडलो, अपनी पुरानी रीति रिवाजां पै आ जाओ, पुराने संस्कारां पै आ जाओ। इस डीजे ने बंद कर दो, ये रात की शादियां ने बंद कर दो। म्हारे उसे बाजे होया करते, ना उसमें कोई नाचा कूदी होया करती। दिन दिन में नजदीक ते तो जो है ना, दिन छिपा पहले हम ट्रैक्टर में जनेज जाया करती, म्हारे टाइम में म्हारी ट्रैक्टर में गई थी। दिन छिपा पहले घर आ जाया करते, भाई दूर जा रहे होते तो थोड़े बहुत वारी आ जानते, 8 बजे तो पाछा तो होया ही नहीं करता। अर इब तम रात नै हांडण लाग रहे हो धक्के खांते, तो ये दोनों चीजां में तम सुधार कर ल्यो, ये डीजे बंद कर द्यो, ये रात की शादी बंद कर द्यो, अर भाई सालियां के बालकां ने बुलाणे बंद कर द्यो। बुआ बाहणां के बालक भतेरे हैं, भाईचारे काके ताऊआं ही भतेरे हैं। अर आजकल आले छोर्यां के ते और स्पेशल भतेरे हो ज्या, गाम गुआंढ में गेल पढ़नी है, नौकरी करनी है, उनमें साध ल्यो। बसे रह जाओगे, म्हारा समाज बच्या रह जाएगा। भाई जय हिंद। सारे भाइयां ने एक बार फिर हाथ जोड़ के नमस्ते। अर ये मेरी बात पर जरूर अमल करियो। अर भाई तमने जिसा सुझाव लागो, मन्ने सुझाव जरूर दियो, ताकि भाई जो है ना उन दोवां में उजड़दे घरां ने बसा सकां।